याद करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, प्यार करेंगे, कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। किरण, तैं बोलत रहे शादी करबो करके। हाँ। अरे शादी तो करबो, फेर आज नहीं, कल करबो ना आराम से शादी। सही बोलत हस ना? हाँ। सूरज। का होगे? ए मेर मोला बहुत गर्मी लगत हे सूरज। गर्मी लगत हे? हाँ। एक काम करथन, चल वो आमा के बगीचा में चलथन। ठीक हे। चल। किरण, ये जगह मोला एक नंबर के लगत हे। मोला भी अच्छा लगत हे। ठीक हे, बैठबो। ठीक हे। चल। सूरज। का होगे? मोला झूला झूले के मन लगत हे सूरज। झूला? हाँ। झूलबे? झुलाबे त काबर नहीं झूलहूँ? चल ठीक हे, तोला झूला ही झुला देथंव। संगवारी तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे आना झूलना झुलाहूँ आमा के डार मा। मंझनिया तरिया पार म आबे, मंझनिया तरिया पार म आबे, बइठे रहूँ इंतजार मा, इंतजार मा। झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। तोर मन के डोरी मोर मन के पतंग मा वो, जिंदगी पहाहूँ मैं तोरे के संग मा वो। हाँ, तोर मन के डोरी मोर मन के पतंग मा वो, जिंदगी पहाहूँ मैं तोरे के संग मा वो। फुलवा पाना बंदर बाग सजाहूँ, फुलवा पाना बंदर बाग सजाहूँ, माया महल के दुआर मा, दुआर मा। झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। मंझनिया तरिया पार म आबे, मंझनिया तरिया पार म आबे, बइठे रहूँ इंतजार मा, इंतजार मा। झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। झूलना झुलाहूँ आमा के डार मा। किरण, ये जगह एक नंबर के लगत ना, ठंडा ठंडा। हाँ, बहुत अच्छा लगत। अरे मोर तो थर्रा कटोरी फेंका जाही रे। किरण। हाँ? कोई आदमी का रे जगह? मोला तो भी वइसे लगत हे भाई। हैं? अरे मोर मिट्टूस मर जाही बे। लगथे मोला कोई हे जगह। मोला भी वइसे लगत हे। अरे मोर तो गुड़ा खूंटा फूट गे रे। किरण भाग रे, भाग। हाय, मिट्ठू जियत धुन बाँचत ददा, देख लेथंव। जियत रे सारा बेटा। माँ कसम मैं मर गे होही चपका काहत रेहेंव। वाह बेटा टेंगो वाले, अच्छा रोड ला डामरीकरण, चौड़ीकरण, अब फोर लाइन में लेके जोड़त हे बेटा। अउ वाह रा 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 किरण, आज मोर चेताए के बावजूद भी आज मोर बात नहीं माने, लेकिन कोई बात नहीं किरण, लेकिन आज मोर मालिक के मान सम्मान के खातिर ये बात ला जाके आज मोर मालिक ला बताना चाहिए। तो चलना चाहिए मोला घर तरफ। वाह, साहब तरिया पार में मंजन घसत रहिस हे। बेटा कोनो साहब तरिया पार में मंजन घसत रहे, तोला तोर काम से मतलब न रे। कइसे कहंव कथंव? काला कथस रे? कइसे कहंव कथंव? अरे काला कथस? तुंहर घर के किरण अउ वो रोड बनाने वाला साहब आय ना, ते मन तरिया पार में गीत गोविंद गात रहिस हे अउ मंदिर में शादी करबो गात रहिस हे। का कहेस बेटा? तुंहर घर के किरण अउ वो रोड बनाने वाला साहब आय ना, ते मन तरिया पार में गीत गोविंद गात रहिस हे अउ मंदिर में शादी करबो। वाह रे हराम। ये बात ल तोर बोले के हिम्मत कइसे होथे हरामखोर? ये बात ल तोर बोले के हिम्मत। बेटा, ये बात ला मोर कर बोल दे, तो बोल दे। आइंदा कोनो बात कोनो बोले ना बेटा, मार मार के तो। कलयुग के आते ही संगी, सबके मति हरा गे। सच कहे सो मारन जाए, झूठे जग पतिया गे। हे भगवान, ये दुनिया में सही बोलना भी गलत हे भगवान। आज मैं सही बात ला आज मोर मालिक ला बताएंव, त आज मोर मालिक मोला मार के निकाल दिस भगवान, मोला बात। लेकिन कोई बात नहीं मालिक, देख लेबे एक दिन ये बात के काल अंजाम होही, ते देख लेबे मालिक, ते देख लेबे मालिक, ते देख लेबे मालिक। दादा गा, दादा गा। हेलो, आदरणीय श्रीमान सोहनलाल जी, आप इस गांव के कोटवार हो, आपके द्वारा 20 रुपए के सादर सम्मान राशि है, बहुत बहुत धन्यवाद। दादा गा। अरे लइका कस आवाज, का होगे बेटा? काबर रोवत हस? कोनो तोला मारिस बेटा? नहीं दादा, नहीं दादा। कोनो तोला गारी दिस का बेटा? नहीं दादा, नहीं दादा। का होगे बेटा? अतका फूट फूट के काबर रोवत हस रे? ते जानत हस दादा? हाँ बेटा। हमर मालिक के एक झन लड़की किरण हे दादा। हाँ बेटा। अउ वो रोड बनाने वाला साहब आय दादा। हाँ बेटा। ये मन तरिया पार में गीत गोविंद गात रहिस दादा। तो ये बात ला मालिक ला जाके बता हस बेटा। अउ ये बात ला मैं मालिक ला बताएंव, तो मोला मार के निकाल दिस दादा गा। मत रो बेटा, मत रो। वाह मालिक वाह। आज मोर बरसों पुराना वफादारी के बहुत बढ़िया इनाम देस मालिक, बहुत बढ़िया इनाम देस। मैं तोला बताय रहेंव मालिक, मोर लइका कम बुद्धि के कहिके, आज तोर संगत धरा देते, एला मार के तैं ठीक नइ करेस मालिक, ठीक नइ करेस। का होइस बेटा भुनू, आज तोर वफादारी ला नइ समझिस मालिक, आज तोला मार के निकाल दिस रे। आज समय मालिक के बेटा, एक दिन समय के चक्र अइसे पड़ही रे, मालिक ला अपन गलती के एहसास होही बेटा। चुप बेटा, का होइस बोल? जेला दू टाइम खात रहे, तेला एक टाइम खा के गुजर बसर करबो रे। चल अपन घर जाबो बेटा, लेकिन समय चले जाथे, बात रहे रहिथे रे। एक दिन समय हमरो आही बेटा, अउ इही भरे बस्ती में मैं मालिक के का बेइज्जती नइ कर देतेंव, त मोरो नाम भागीरथी नइ हे रे। दादा। चल अपन घर जाबो बेटा, चल। आई चल या, हमर घर किरण के बाबू आगे होही बहिनी बालोद ले। लाने होही कुसियार, वो मन भर चुहकहूँ बहिनी, मन भर चुहकहूँ। हाँ, आज मोला बड़ खुश लागत हे गो बापकिन कुसियार मंगा। कोन मारे, काक मारे ले कुसियार सूझे हे? आई आगे ही आ। साहेब! मंगा बहिनी कुसियार, मन भर चुहकहूँ, हाँ, लाने होही या, माने मोर। त तैं कुसियार चुहक बेचबे? आई मंगा त नइ चुहकहूँ। ले त बेचबे। लइका कहाँ गे कहाथँव, त यहाँ मोट के महादेव पानी रुकोय बर गे। तैं कुसियार चुहक। लइका कहाँ गे कहाथँव, तोला का करे बर? तैं कुसियार चुहक। ये दाई, ये दाई, नइ बाँचँव दाई ददा हो। बाबूजी, मैं कॉलेज में फर्स्ट डिवीजन से पास हँव बाबूजी। शाबाश बेटी, हम तो कहाथन ना गा, हमर लइका हर साल की तरह ए साल भी फर्स्ट डिवीजन से पास होही कहिके, अउ ये दोखही ल देख ले। मैं का करँव दाई वो? देखत हव गा, हमर लइका फर्स्ट डिवीजन से पास होहे, ये दोखही। बाबूजी, तैं माँ ला काबर मारत हस बाबूजी? पूरा गली तक आवाज जात बाबूजी, रोवत तेकर। रोवत हे एकर मतलब मैं मारत हँव वो। अइसन बात हे बेटी, आज हमर गाँव मड़ई होइस हे, त तोर नानी अवइया रहिस बेटी। अचानक ओकर तबीयत खराब होगे, त मोबाइल करके मोला बताइस। उही बात ला एला बता परे त दोखही पोरर पोरर रोवत हे। माँ। का किरण? काबर रोवत हस माँ? मैं हाथ गोड़ बर पिरावत हे बेटी, मैं मार में फूल जाहूँ दाई। माँ। माँ। यार। मैं कॉलेज ना फर्स्ट डिवीजन से पास होय हँव माँ। हाँ, हमर किरण ह बहिनी हो, अपन स्कूल में लगाथों नहीं। बाबूजी। हाँ बेटी किरण। मैं कॉलेज में फर्स्ट डिवीजन से पास होंव ना बाबूजी, त स्कूल के मैडम मन कहत रहिस कॉलेज के पिकनिक में जाबो कहत रहिस बाबूजी, त ओकर लिए पैसा लगही बाबूजी। कतक पैसा बेटी? 5000 बाबूजी। अतका धन संपत्ति तैं काकर बर ए बेटी? आज खाबे तैं, कल खाबे तैं। तैं 5000 कथस, तैं 10,000 लेके जा। नहीं बाबूजी, मोला सिर्फ 5000 के जरूरत हे बाबूजी। अउ कोनो कम पड़ जाही तब? नौकर लगास ना, ओकर से बोल के मंगा लूँ बाबूजी। ले ठीक हे बेटी, 5000 ही रख बेटी। ए ले रख बेटी। बाबूजी, पिकनिक से कुछ लाहूँ तो रे बाबूजी? तोर इच्छा से कुछ भी ला दे बेटी। अउ माँ बर बाबूजी? हाँ, ओला पूछ ले रे भाई। माँ। का किरण? मैं पिकनिक में जात हँव माँ। हाँ, देख तो बेटी, आज तैं पढ़ लिख के पास हो गेस किरण, तैं पिकनिक में जात हस या। हमर दाई भाई के मोला नइ पढ़ाइस बेटी, हमर दाई भाई के मोला नइ पढ़ाइस बेटी। भैंसी भैंसा ढिलाय ना वो, पाछू पाछू मोला गोबर बर भेजे या। वो जमाना दूसरा रहिस माँ, अब के जमाना दूसरा होगे माँ। हाँ किरण। माँ। काय? मैं तोर बर खाए बर कुछु लाहूँ का माँ? हाय, मोर बर ते खाए के लानहूँ कथस किरण। हाँ माँ। मोर बर ते बेटी पिकनिक में जात हस तिहाँ चोकोबार। ए, तेरे जी छुट्टी, कभू खाए नइ हे चोकोबार ला। लइका ओतको दूर पिकनिक में जाथे, त बने असन चीज ला मंगातिस, त अइसन अइसन चीज ला मंगाथे, लानते लानत टघल जाही। माँ। काय? ये चोकोबार खाहूँ किथस माँ? हाँ। ठीक हे माँ, तोर बर उही च लाहूँ माँ। लानबे बेटी। जात हँव माँ। हाँ ले ठीक हे। बाय माँ। बाय। बाय माँ। बाय। बाय माँ। हाँ, चोकोबार ला वो थोरे लाही, चोकोबार ला मैं तोला खवाहूँ। ते कतका चोकोबार का एकर स्वाद ला कथँव गा, कभू खाहूँ केरा, कभू चुहकहूँ कुसियार, अब ये का खाही चोको। भाई ना, अब्बड़ पिराथे। तोर फोकला हेर दूँ। हमर घर में का चरित्र होत जानत हस? का, ते में का होत हे? वो लगाय हवन नौकर कहत रहिसे, हमर घर किरण अउ साहब आहे, तेला तरिया पार में गाना अउ शादी करबो कहिके। ले देखत हँव बहिनी, देखत हँव, देखत हँव वो, हमर घर किरण के बाबू ला, हमर ओतका पढ़े लिखे लइका हा, वो तरिया पार में गाना गाय ल जाही या, हमर लइका नइ होही वो। इही गाँव के कोनो दीदी बहिनी के लइका मन गोबर छेना गे रिहिस होही, ते मन गाना गावत रिहिस होही, हमर लइका गाना गाय ल जाही या। एकरो बात जायज हे भाई। कोनो कौआ कान ले लेगे कथे, त कौआ के पीछे नइ दौड़ना चाही। अइसे दोनों कान ला पहिली तमड़ लेना चाही। अउ पहिली के सियान मन का कथे, अपन आँखी में नींद आथे कथे, त मोला जाके देखना चाही, लइका का पिकनिक में गे हे, का डिसमिस में गे हे, चलना चाही मोला। किरण के बाबू। फेर तोर का खागे वो? तुमन कहाँ जात हव? पिकनिक में जात हँव, पिकनिक में। हमू जाबो। तुमन जानत हव भाई, रायपुर राजधानी बने के बाद कतका भीड़ भड़ाका हो गे। कोनो ये मोट डांट मन के लेगे, भीड़ भाड़ में चपका गे त राम नाम सत, नइ लेगँव मैं। खत्म भाई। आज एकर घर में आए मोला कालिया गोबा। अउ 20 साल में आज एकर घर के सब बुता काम ला कमावत हँव। एला रंग पोशाक देवत हँव, त एकर का कटावत हे। अउ ये कहूँ मोला अपन संग में पिकनिक लेगही बहिनी हो, एकर 20 साल हो गे ते काकर सेती हे? आ हे गप ले एक झन टूरी भलो हे तन धपोर दे। तोर तो जबर के। लगा। मोर किरण ला होय ना बहिनी, मोर तबियत भारी जोर से खराब हो। हाँ, मोला कहूँ लेगतिस बहिनी बालोद दे, बालोद के बने सही डॉक्टर कर मोर इलाज ला करवातिस ना वो, मैं दू ठन टूरा होतेंव ना, दू ठन टूरा, हाँ। नइ लेगँव कथे ना? जाबो। जाबे छो। हाँ। जाए बर जाबे, फेर कोनो हमरे घर के लइका नइ, फेर एकर स्वाद ला जानत हस रे। मारत तो हाबे। ले चल फेर। जा। किरण, तैं बोलत रहे शादी करबो करके। अरे शादी तो करबो, फेर कहाँ में शादी करबो? हमर गांव में ना दुर्गा माता के मंदिर हे, वही जाके शादी कर लेथन। मंदिर में? हाँ। ओकर लिए कुछ लाहस? लाए हँव ना। का? हार लाए हँव, चुनरी लाए। ला फिर। किरण, मैं भगवान ला साक्षी मान के तोला अपन तन अउ मन से अपन पत्नी स्वीकार करत हँव। मैं भी भगवान ला साक्षी मान के आज से तोला अपन पति स्वीकार करत हँव। किरण, हमन एक दूसर ला प्यार करेन, अउ आज शादी भी कर डलेन। लगथे भगवान हमन ला एक दूसर के लिए बनाए रिहिस का वो। हाँ जी। किरण, आज ले मैं तोर हो गेंव किरण, अउ तैं मोर हो गेस। मोर पगा के चल दिही पार हो गे, मैं तोर हो गे रानी, तैं मोर हो गे, मैं तोर हो गे रानी, तैं मोर हो गे। होंठ के लाली अउ आँखी के काजर, मया के रंग रंगा के बरस गे रे बादर। होंठ के लाली अउ आँखी के काजर, मया के रंग रंगा के बरस गे रे बादर। तन मन पीरित म सराबोर हो गे जी, तन मन पीरित म सराबोर हो गे जी। तैं मोर हो गे रानी, मैं तोर हो गे जी। तैं मोर हो गे रानी, मैं तोर हो गे जी। मोर पागा के कलगी ह तोर हो गे जी, मोर पागा के कलगी ह तोर हो गे जी। तैं मोर हो गे रानी, मैं तोर हो गे जी। तैं मोर हो गे रानी, मैं तोर हो गे जी। तैं मोर हो गे रानी, मैं तोर हो गे जी। तैं मोर हो गे रानी, मैं तोर हो गे जी। आज साहब एक जगह दे, तेकर नाजायज फायदा। जिही पत्ता म खाना, उही पत्ता म छेद रे हरामखोर। बाबूजी, एमा सूरज के कोई गलती नहीं बाबूजी, एमा मोर भी गलती हे बाबूजी। अरे आज मैं कितना गर्व करत रहेंव कि आज मोर एक झन औलाद आज अपन बाप के मान अउ सम्मान ला मिट्टी म मिला देस। अरे तोर जैसे औलाद ला ना चुल्लू भर पानी म डूब के। तू झन मार, झन मार। देखत हव बहिनी, देखत हव, कल मार गिरा गे ते बस यहाँ भाग गया, देखत हव वो। आय? सड़क में डामर ला लगाहूँ अइसे कि कही बहिनी, कहाँ सड़क में डामर ला लगाइस ओ दाई हो? ये तो हमर घर में डामर ला लगा दिस या। सूरज। का हो गे किरण? मैं तोर बिगर नहीं जी सकंव सूरज। तैं मोर बगैर नहीं जी सकस, त का मैं तोर बगैर जी सकथंव का किरण? लेकिन एक बात बोलो, अरे हमने तुम्हें प्यार किया रानी अपना समझकर किरण, अरे हमने तुम्हें शादी किया किरण अपना समझकर, लेकिन क्या तेरे बाप ने पीटा हमें तबला समझकर? मैं भी तो मार खाएंव ना सूरज। तोर बाबूजी के गुस्सा जायज हे किरण, काबर ओकर बिना अनुमति के हमन शादी करेन ना, हाँ। एकर वजह से ओमन गुस्सा में। एक काम करथन, चल, चल के माफी मांग लेथन किरण। ठीक है सूरज। चल किरण। काय गो? झगरा होवत हे। कथी, कथी गो? अरे, ती बस्ती पार तरी आत रे बेटा, आत रे। दादा गो। काय बेटा, काय रे? या दे का हरे गा? येला केहेस बेटा, इही कलयुग के रावण ए रे। अउ ये हा? या मंदोदरी ए बेटा। ते हा दे का हरे गा? या रोगहा मारीच ए रे। अउ वो हा? वो माता सीता ए बेटा। अउ हम कलयुग के बलि। जय जय श्री राम। ए जामवंत के वचन सुहाए, सुनो हनुमंत हृदय अति भाए। जामवंत के वचन सुहाए, सुनो हनुमंत हृदय अति भाए। जय जय श्री राम। जय जय श्री राम। बेटा बजरंग बली, दादा तोर वफादारी नइ समझे रिहिस ना। आज समय हे, ते जा। जा बताना हे। का बताना हे दादा? गांव गौटुरी अब साहब आहे तेकर लट पटर हो गे, पूरा गांव बदनामी कर देना। चल रे बेटा, चल। नहीं दादा, नहीं दादा, नहीं दादा। वो मन कर लिस ते कर लिस गा। ओमन बड़े आदमी गा, ओमन कर लिस ते कर लिस। हमन सदा दिन उकर घर नमक खान दादा, उकर घर पले बढ़े हन गा, ओ कर लिस ते कर लिस गा, हमन अइसा नइ करन दादा, हमन अइसा नइ करन। अरे मोर, मैं तो तोला कम बुद्धि के निर्बुद्धि समझत रहेंव रे। ओकर संग नइ करे रे। कर लगिन बेटा, ओकर घर ओकर नमक खान, वफादारी करबो रे। हाँ। ए भागीरथी। हाँ, गौटिया। आज मोर इज्जत ला बचा देस भागीरथी। आज मैं लइका के अक्कल अउ दिमाग नइ हे कि मोर घर ले मारपीट के निकाल दे भागीरथी। लेकिन आज ये लइका के अक्कल अउ दिमाग के वफादारी देख के ना भागीरथी, एकर नाम में 4 एकड़ जमीन ला चढ़ात हंव भागीरथी। वाह, बहुत बढ़िया गौटिया दादा, बहुत बढ़िया। सुनत हस बेटा भुनू? हाँ दादा। मालिक ला अपन गलती के एहसास हो गे रे, अउ तोर वफादारी देख के ना बेटा, तोर नाम में 4 एकड़ जमीन ला चिघा दिस रे। अब हमन ला कड़ी धूप में मेहनत मजदूरी करे नी लागे रे, बढ़िया ठसन से रहिबो बेटा। हाँ। चल अपन घर चल। हाँ बजरंग बली। हाँ जी टेंगो वाले। या। ते आज ले भुलाय नइ हस यार। भुलाय चीज हे तेमा भुला जाहूं यार। अच्छा एक बात बता। हाँ। ते बजरंग बली कस मुंह कान ला काबर बना हस जी? ये रूप लगत हे। हाँ। जब ओनहारी आथे ना, हाँ। तिवरा, राहेर, चना, मसूर, उरीद, हाँ। त मैं रूप ला बनाथंव। काबर? ओनहारी खाय बर। Hello check, hello. तोला कोनो काही नइ कहे जी? मोला कोनो कुछु नइ कहे। काकरो तिवरा बटरा म चल देबे त? खा भगवान, खा भगवान कथे। अब मैं जइसे एक सादा आदमी काकरो बटरा म चल दूं, तिवरा म चल दूं त? मार रोगहा ल ठेला म कही। मतलब मोला गारी दिही? हाँ। अउ तोला? मोला खा भगवान, खा भगवान कथे। अरे वाह, बढ़िया व्यवस्था बना हस जी। अच्छा एक बात बता। हाँ। तेहा किरण ला का मानथस? मैं किरण ला दीदी मानथंव, अउ मर जाहूं तभो ले मानहूं। अरे, मर जाबे त कइसे मानबे जी? वाह, पितर में बरा खा खा के नइ मानहूं यार। अरे, तोर रिश्ता एकदम पक्का हे भाई। हाँ। अउ किरण मोर शादी हो गे रे। हाँ रे। त मोला का मानबे रे? त मेला का मानहूं रे? जा, हम नता गोता नइ जानन, हम तोला कुछु नइ मानन। अरे नहीं यार, गांव बस्ती में रहिबे ना, तो रिश्ता नाता माने लगथे। हाँ। अउ तोर कोनो बहिनी नइ हे एको झन? ना हमर एको झन बहिनी नइ हे, ना हमर एको झन भाई नइ हे। हम हमर ददा के एक झन बजरंग बली हरन। जय श्री राम। अरे, त तोला बताय लगही यार। हाँ। अब किरण मोर शादी हो गे, तेला जानते हस। हाँ, हाँ। अब मोला साहब के झन कबे, सीधा भांटो अइसे। ओए! ते ह मोला कबे जी भांटो अइसे। बात कथों बे सारा। जा बजरंग बली। जय जय श्री राम। बाबूजी, किरण अउ मैं एक दूसर ला प्यार करेन, अउ आज शादी भी कर डारेन। तोर इज्जत अउ मर्यादा के हमन ख्याल नइ रख पाएन। हमर मन से जो गलती होइस, जो भूल होइस, ओला क्षमा कर बाबूजी। अब कइसे करबे गा? लइका मन तो गलती करे बर कर डरे हे। कोनो लइका जांग में मैला कर दिस, जांग ला काट के नइ फेंकस भाई। सुनत हस बेटा सूरज? हाँ बाबू। आज से मोर जतका धन संपत्ति न बेटा, ओकर तोला देख रेख करना हे। हमन जाथन जगन्नाथ बेटा। जगन्नाथ ले कब तक आ जाहू गा? आबो नहीं जी, महीना दू महीना में घूम के। कोशिश करे बाबूजी जल्दी आए के। ले ठीक हे बेटा। हाँ। हे किरण, अरे तोर माँ अउ तोर बाबूजी तो जगन्नाथ चले गे। कहाँ? जगन्नाथ। नइ जांव मैं जगन्नाथ वगन्नाथ। काबर? मोला जाना चाहिए। आजे बिहाव करके आने हंव, जगन्नाथ चल देबो। देखत हव बहिनी हो, नवा नवा बिहाव होथे, मंदिर लेगथे, गार्डन लेगथे घुमाए बर। अउ एला देख ले, कहूँ नइ लेगंव किथे हो। अरे तोला घूमना हे ना, तोला चंपारण के मेला लेगहूँ। हाँ। चलबो? चल ना। तोरे मया, तोरे मया पीरित हा रानी, बड़ा जोर हो गे। बड़ा जोर हो गे। गाँव सहर अउ गली खोर मा, गाँव सहर अउ गली खोर मा, जोर हो गे ना, तोरे मया। तोरी मया पीरितिया राजा। मया पीरितिया रानी, बड़ा जोर हो गे ना। हेलो। तो लेवा संगवारी हो, ये तो रहिस पहला कॉमिक, वफादार नौकर। एक नौकर अपन मालिक के प्रति कइसे वफादारी निभाइस, देखे हो आप मन। अब आवा।